जोहार, जमा कुँड़ुख़ारिन दौ पैरी ओलगदन, मुजा नन्दन। नीम अख़ा लक्करदर UGC net गही एग्जाम मन्ना बोरी, अरा इदी गही एग्जाम जे हुई आद नेशनल टेस्ट एजेंसी हुई। ई एग्जाम जे रई एंड़ फेज नू मना लक्की रई, फेज 1 मंजा केरकी रई, फेज 2 अक्कुन मन्ना अबो रई। नीम अख़ा, अक्कुन जे UGC net गही जे बरचकी नोटिफिकेशन, 13 सितंबर गे बरचकी नोटिफिकेशन, ई नोटिफिकेशन तेंगा लक्की रई कि फेज 2 गही अक्कुन एग्जाम जे रई आद मन्ना बोरी। फेज 2 गही एग्जाम जे रई आद मनो, अइय्या नू चिचका रई के का का सब्जेक्ट गही मन्ना बोरी, आद तेंगा लक्की रई। इदी गे लेखा दिम, ईद तेंगा लक्की रई कि 20 सितंबर, 21 सितंबर अरा 22 सितंबर गही एग्जाम मन्ना बोरी। एका एका सब्जेक्ट गही मंजकी मना लक्की एग्जाम, ईद तेंगका रई। एन्नेम कुँड़ुख़ गही तेंगका रई। कुँड़ुख़ गही जे एग्जाम मनी आद कुँड़ुख़ सब्जेक्ट नामे ती मला मना दरा, इदी गही सब्जेक्ट नामे जे रई आद रई Tribal and Regional Language Literature। ठीक रई, इदी गही जे मनी सब्जेक्ट कोड रई आद 70 रई। अरा इदी गही एग्जाम जो मन्ना बरी आद 22 सितंबर गही एग्जाम मनो। नीम दौ ती अख़ा लक्करदर मोधरा गुट्ठी अमके कि ट्राइबल एंड रीजनल लैंग्वेज गही जे एग्जाम मनो आद 22 सितंबर गही मनो। कुँड़ुख़ गही जे एग्जाम रई आद 22 सितंबर गही मनो। ई एग्जाम गही चड्डे जे एडमिट कार्ड रई आद 16 सितंबर ती बरो। ई एग्जाम गही जे यानी इदा एडमिट कार्ड रई आद 16 सितंबर ती डाउनलोड मनो, असन काला दरा नीम होना नंगदर। ई एग्जाम गही जे एडमिट कार्ड रई आद डाउनलोड मनो ugcnet.nta.nic.in ती। इसन नीम काला दरा नीम होआ ओंगदर एडमिट कार्ड। लेगे एन एन्ने लेखा घोखदन कि नीम आ एग्जाम दौ ती कालो, नीम दौ ती एग्जाम टूड़ोर, एन्ने घोखा दरा एन निमा ती ईद विदा होदन, अरा इन्ना एन इदिन मुंजा लक्कादन। लेगे एन ती दौ बखदन।